चतुर्थ स्कंद सप्तविंश अध्याय। नारद वाच कहती ब्रह्मांक नंदन तदंते से जे पुरंजन अनेक मते प्रबोधिला राणीक मान दूर कला प्रसन्न बदने सुंदरी स्नान मार्जना बेगे सारी कुंकुम कस्तूरी लगाई सुवास गंधे मनमोही सुगंध पुष्पमाला देई कबरी बांधिला सजाई खंजिला नाना अलंकार मुकुरे निरेखी शरीर भोजन सारी षडरसे तांबूल भुंजिला हरसे नृपति समीपे मिलिला हसी पल्यंके विजय कला सकाम विकारे राजन राणी को कला लिंगन विविध सकाम विकार हास्य कटाक्ष मनोहर एकांत संग रति रंगे से राजा पुरंजन संगे रात्र दिवस न जानिले अज्ञान मोहे निमजिले से काम भोगरे नृपति फुटिण श्रांत हेला अति उपाधि करी पत्नी कर सुखे शोइले नृपवर पल्यंके बहु निद्रा गला से काल गति न जानिला अज्ञाने पत्नी बसे रत न देला ज्ञान मार्गे चित नवीन बयस राजन नासिला ए नारी भोगेण क्षणके प्रायत जानिला ए जुबा काले विनाशिला ए जोग भोगान्ते पुरंजन ठारे जन्मिले कन्या जे कुमरे दश उत्तर कन्या सत सुकन्या गुणशीले जात 11 शत जे कुमर जन्म लभिले आद्य तार से कन्या पुत्रे विभा देई सत्तरे गला नृप साई विषय बंधे निमजिला अर्ध आयुष तार गला पुत्र कन्या को सुखाशये जंजाल बढ़ाती से राये ए सर्व राजार भंडार लुटिण कले से व्यवहार विषय ममता बढ़ाई बंदी होइला नृप साई तदंते घोर यज्ञ कला अनेक पशु वध कला देवता पितृभूत पति से यज्ञ पूजिला नृपति जे रूपे तुम्बे हे राजन करिछ घोर यज्ञ मान से रूपे पुरंजन राय अनेक पशु कला क्षय विषय जड़रे उन्मत्त कुटुंबे वध कला चित तदंते पूजिला काल जे हरे प्राणी आयु बल ताहार नाम चंडवेग गंधर्व राज्य करे भोग गंधर्व मानकर पति अति प्रचंड तार गति त्रिशंति षटता प्रमाण गंधर्व अति बलवान मिथुन भावे करी स्तुति एते गंधर्वे तहि स्थिति गंधर्व गंधर्वे प्रबल के कृष्ण अटंती सुकल ये सर्व चंड वेगंकर अटंती तांको अनुचर से चंड वेग आज्ञा पाई बेढ़िले राजपुरे जाई से पुरंजन दिव्यपुरी गंधर्वे बेगे लुटी करी से नगरे सेनापति एक रक्षणे थिला जे अधिक ताहार नाम प्रजापर से बेगे मिलिला गरम ताहाकु मारी उड़िला अनेक घोर युद्ध कला से 7 संवत्सर नित्ये जुजिला गंधर्व संगते गंधर्वे अति बलवान ताहाकु मारी कले छन्न से पुरवासी जेते थिले से सर्वे आकुले सोचिले आने जे न पारंती जाई दुखे रोदंती सुख पाई से पुरे नृप पुरंजन संगते घेनी परिजन पंचाल देशे नाना सुख जेणु भुंजिला अविवेक पत्नी बसे ता दिन गला अल्प सुखे निमजिला न कला से भये विचार एणु होइला दुख घोर प्राचीन अग्रते नारद कहिले युद्धर संवाद कालर कन्या एक थिला ताहाकु केही न बरिला ए 3 लोके से भ्रमई ता डरे केही विभा नई से जारे बर इच्छा करे से देखी कंपे थर हरे से सर्वभाग्यर धाम दुर्भागी एणु करी नाम से कन्या पूर्वे एक काले युवती विभा हेला बेले ताठारे भय भोग करी पुत्र को बरे इच्छा करी ताहाकु जजाति राजन पुत्र को कले समर्पण
ରାଜେଷ୍ଠ ଯେତେକ କୁମାର କେହି ନ କଲେ ଅଙ୍ଗୀକାର। କନିଷ୍ଠ ପୁତ୍ର ପୁରୁଥିଲା ସେ ପିତା ଆଜ୍ଞାରେ ଭରିଲା। ହେମନ୍ତେ ସେ କାଳ ଦୁହିତି ସେ ବରେ ନୁହେଁ ଦୁଷ୍ଟମତି। କାମ ଭୋଗେଣ ବଳ ହରି ତଦନ୍ତେ ସଂସାରେ ବିହରି। ମୁଁ ନିତ୍ୟ ବ୍ରହ୍ମ ଲୋକଠାରୁ ଏ ମୋହି ଭ୍ରମଣ ଇଚ୍ଛାରୁ। ଆସନ୍ତେ କୃଷ୍ଣ ରସେ ରସି ସେ ମୋତେ ଭେଟିଲା ଦୁର୍ଦଶୀ। ବହିଲା ଶୁଣ ମୁନିବର ମୋ କାମ ଦୁଃଖ ପରିହର। ଯତିତ୍ୱପଣ ମୋତେ ଜାଣେ ତଥାପି ଭରିଲା ଭ୍ରମଣେ। ହେ ମୁନି ଶ୍ରେଷ୍ଠ ଯୋଗେଶ୍ୱର ମତୁଲେ ଗୃହ ଧର୍ମ କର। ତୁମ୍ଭେ ମୋହର ନିଜ ପତି ଏଣୁ ଅଇଲି ତୁମ୍ଭ କତି। ପୁରୁଷ ସ୍ୱଧର୍ମଟି ଏହି ପ୍ରାପତ ଧନ ନତେ ଜୟୀ। ଜାତକ ଧନ ପ୍ରତେଜିଲେ ସେ ସୁଖ ନ ଲଭନ୍ତି ଭଲେ। ହେମନ୍ତ ବାକ୍ୟ ତାର ଶୁଣି ଆମ୍ଭେ ପ୍ରକୋପେ ତାଙ୍କୁ ଗଣି। କହିଲୁ ତୁ ନିଶ୍ଚୟ ଯୁବତୀ ପ୍ରମୋଦା କୂଳେ ନହିଁ ସତୀ। କୁଳ ଦୂଷଣ କର୍ମ ତୋର ନ ମରି ଧରିଛୁ ଶରୀର। ପାତ୍ର ଅପାତ୍ର ତୁ ନ ଜାଣୁ ଦୂଷଣ କଥା ମୁଖେ ଭଣୁ। ଶୁଣ ତୁ ପାମରି ଅଜ୍ଞାନୀ ଆମ୍ଭେ ଯେ ଅଟୁ ମହାମୁନି। ଗୃହସ୍ଥ ଧର୍ମ ଆମ୍ଭ ନାହିଁ ତୋର ଚରଣେ ଇଚ୍ଛା କାହିଁ। ତୋହର ବରେ ଯେବେ ଇଚ୍ଛା କହିବା ପୁରିବ ତୋ ବାଞ୍ଛା। ଯବନ ମାନଙ୍କ ଈଶ୍ୱର ତୁ ଯାଇ ବେଗେ ତାକୁ ବର। ଏ ତୋର ଯେତେ କାମ ଇଚ୍ଛା ସେ ତୋର ପୁରାଇବେ ବାଞ୍ଛା। ତା ଶୁଣିବି ମୁଖେ ତରୁଣୀ ସେ ମୋତେ କୋପେ ସାପ ଭଣି। ବଇଲା ଶୁଣ ମୁନିବର ମୋ ପ୍ରୀତି ଆଶା କଲୁ ଦୂର। ତୁ ଏକଠାବେ ନ ରହିବୁ ଜୀବନେ ଯେତେ କାଳ ଥିବୁ। ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ ମଧ୍ୟ ସ୍ଥାନ ଯେତେ ଭ୍ରମଣ କରୁଥିବୁ ନିତ୍ୟେ। କାହିଁ ତୁ ନ ଲଭିବୁ ସୁଖ ଇତ୍ୟାଦି ଭୋଗ ତୁ ବିମୁଖ। ଏ ଘୋର ସାପ ମୋତେ ଦେଇ ବରିଲା ଭୟେ ପତି ଯାଇ। ଭୋଦେବ ଯବନ ଈଶ୍ୱର ତୁ ବୀର ବଳେ ବଳିଆର। ଏଣୁ ବରିଲି ମୁହିଁ ତୋତେ ମୋର ବିନୟ ଘେନ ଚିତେ। ତୁମ୍ଭକୁ ଯେବା ମାଗେ ଯାହା ବିନାଶ ନୁହେଁ କାମ ତାହା। ଶୁଣ ଯବନ ଅଧିପତି ହେବେନି ଲୋକ ଶିଶୁମତି। ଯେ ଲୋକ ଶାସ୍ତ୍ରରେ ଉଚିତ ଦ୍ରବ୍ୟ ହୋଇଛି ଉପଗତ। ଯାଚକ ଜନେ ତା ନ ଦେଇ ଅଥବା ଦେଲେ ନ ଘେନଇ। ହେବେନି ଶିଶୁ ସଙ୍ଗେ ସରି ଏଣୁ ତାଙ୍କୁ ମୁଁ ନ ବରି। ତୁମ୍ଭେ ଦୟାଳୁ ସୁରବନ୍ତ ଯବନ ମାନଙ୍କ ସାମନ୍ତ। ମୁଁ କାମେ ତୁମ୍ଭକୁ ଭଜିଲି ଲଜ୍ଜା ସଂକୋଚ ଉପେଖିଲି। ମୋ ସଙ୍ଗେ କର ବୈଭୋଗ ହର ଦୁର୍ଜୟ କାମ ରୋଗ। ପୁରୁଷ ସ୍ୱଧର୍ମଟି ଏହି ଦିନ ଜନକୁ ଉଦ୍ଧାରଇ। ମୁଁ ଜନ୍ମ କାଳୁ କାମ ଦୁଃଖେ ତୁ ମୋତେ ନତେ ଯିବି ମୁଖେ। ତାର କାର୍ପଣ୍ୟ ବାକ୍ୟ ଶୁଣି ଯବନେଶ୍ୱର ମନେ ଗୁଣି। ଦେବଙ୍କ ଗୁପ୍ତ ଯେ ମରଣ ଏହା ସାଧିବି ନିଶ୍ଚୟ ଜାଣ। ହେମନ୍ତ ମନେ ବିଚାରିଲା କନ୍ୟାକୁ ପ୍ରତି ବାକ୍ୟ ଦେଲା। ଶୁଣ ହେ କାଳର ଦୁହିତି ତୋ ମନେ ଭରି ଅଛୁ ପତି। ଏକାକୀ ବୋଲି ଭୟ ଯେବେ ମୋ ସେନା ସଙ୍ଗେ ନିଅ ତେବେ। ହେମନ୍ତେ ରାଜା ତୁ ବିନାଶ ଏମାନେ ହନ୍ତୁ ତୋର ଦାସ। ମୋହର ଭାଇ ଯେ ପ୍ରଜୋର ତୁ ଭଗ୍ନି ହେବୁ ଯେ ମୋହର। ଏକତେ ଭାଇ ଭଗ୍ନି ଥିବ ମୋ ସୈନ୍ୟ ଗଣ ସଙ୍ଗେ ନେବ। ଲୋକେ ତ ଗତି ନ ଜାଣିବେ ଚାରି ଦିଗରେ ଭ୍ରମୁଥିବେ। ଜୀବନ ଭୋଗ ଅନୁସାରେ ପଡ଼ିବେ ଲୋଭାଦି ବ୍ୟାଧିରେ। ହେମନ୍ତେ ଶିକ୍ଷା ତାକୁ ଦେଇ ଅଗ୍ରେ ପେଶିଲା ଭଗ୍ନି ଭାଇ। ଚତୁର୍ଥ ସ୍କନ୍ଧ ଭାଗବତ ନାରଦ ପ୍ରାଚୀନ ଉକତ। ଏ ପୁରଞ୍ଜନର ଆଖ୍ୟାନ ଭଣଇ ଜଗନ୍ନାଥ ହୀନ। ଇତି ଶ୍ରୀମଦ୍ଭାଗବତେ ମହାପୁରାଣେ ପାରମହଂସ୍ୟାଂ ସହିତାଂ ଭାସିକ୍ୟାଂ ଚତୁର୍ଥ ସ୍କନ୍ଧେ पुरंजनोपाख्याने नाम सप्तविंशोऽध्यायः। बोल आनंदे कवार हरि हरि बोलम।